असो महाराज तांडेर माई आयो। आयो। अन सारी तांडेर फसातो हिंडरो। शाबास। मग तांडेर बोल काही मारछ। हा। सारी तांडो तांडे भोपण्या। वा। सारी तांडो काही तांडे मार पुरुष। हा, हा। ए, ए। अरे मारसा उजी रो, उजी रो। मग केव्हा कास्ता मास्ता आता आणि भोगलो वेगाईस। वा। अरे मार कास्ता निकले। हा, हा। आणि फिटिंगची। आयती। आयती छत्री। हा। आयती बजाज कंपनीची। नाही वाटत लिहिलो जिंकले। हा। पण माती कुदूच बडा। हा। पण कुदणार मन वागो कास तांडे मायो। हा। सारी वरून तांडो मारछ। शाबास। हे तांडे लोक मारछ। हा। मग महाराज छु। वा। मासुक महाराज तुमने मळेनी। मळेनी। मग असो छु। हा। एक महिना खाऊ छु। खाऊ छु। सवा महिना हांगू निकलो। वा। ठीक आहे। हा। एक महिना खाऊ छु। सवा महिना हांगोनी। सवा महिना हांगूनी। शाबास। हांगूच नी केलो। हा, हा। आणि वर किंगरी बजा। बजा। आणि किंगरी घाव आता भारी। एक नंबर। ये, ये किंगरी कुवाजली। हा। ओ हिरो निकल। हा। ई कुठे? वा। बघून तुला दिसतो तू। हा? बघून तुला दिसतो का बघून? दोनदा। म्हणजे हसायची म्हणजे? वा। लाज वाटली का? म्हणजे हसायची ना सांगते। म्हणून किंगरी बजार। हा। किंगरी बजार केली नी? हा। तुझ्या घरामध्ये ग बाई, तर मस्त होता तो मागो प्रभात। हा। बरोबर कास मार मुठे आम्हा डोकरा बेटो स्टेज समोर होतो। शाबास। आपण पुतळा स्टेज समोर होतो। हा? अरे, कोण आहे का? अरे, मरोज कोणती जरा पुतळा मागो। विजू, हा। चोक्या पुतळा बंद करो। बंद करा भिया। वसो मनक्या गोरमाटी समाजेम एलएलबी करेवाळो मनक्या। हा, पहिलो। सायन्सेरो अभ्यास गोरमाटी समाजेम पहिलोच भजन्या उच। शाबास। मुंडे चक्र कोनी केरो बाई महाराज। हा। भरपूर सुद्धा बाते का आप। हा। करतानी मग का केरो छु? का? हमारा वकील महाराज भजन बोलो एक नंबर। एक नंबर। अनु एक के दिनो। हा। जेरो, जेरो। वा। जेरो साफ केरो। कर दो। एके झाडेन। वा। दी झाड छ कलागो, फळ एक छ। एक छ। दी झाड छ। फळ एक छ। फळ एक छ। शाबास। आणि कलागो वजी को। हा। दी बादल छ तो माई रंग एक छ। एक छ। आणि वजी को। हा। फूल कलागो, हा। फूल कलागो वेलेर गलरी छ। गलरी, गलरी। समुद्र भरो पाणी एम निकली, वेल वेलेर लागो, फूल फूल गलगी, वेल वेल गली कस पाणी। वा। यार आरत कर दो तम दाईसान। शाबास। कैसी का? हा? काय बोल? जू, जू। हा, ठीक छ, हा? हा। समुद्र भरो पाणी एम निकली, वेल वेलेर लागो, फूल फूल गलगी, वेल वेल गली कस पाणी। हा। यार, यार आरत कर दो दाई साई। पण ताने महाराज केरो मग एक महिना हांगूनी। वा। एक बाई विद्वान र। र, र। मार नानी सरी। हा। याडी एक लहा। या। ताने प्रल्हाद महाराज आयचं। हा। स्वामीला हांगूनी केरोच। हा। महाराज काही कर। हा। प्रभाती 4 वाजता उठ। उठ। गामे कन तळावर। तळावर हांगोळी निमतेती जावं। हांगोळी निमतेती जावं। कडे यात्रा पाणी जावं। कडे यात्रा पाणी जावं। नाक दाब। नाक दाब। जसो पाणी डुब। जसो पाणी डुब। तातेच भजिया छोड दे, उंच धाटो आव। आव महाराज, काम करत भजिया छोडू। वा। पण महाराज केला गो। आव। मन ताने मा हांगुनी। हा, हा। पण बाई हुशार, एक बाई केला बाई। बाई। ए बाई शिला। आव। एनी एकीच काही काम मतलब। काय हो? आते शिलाबाई झडपेन लग जा। आते शिला कोणी केलो? वा। शिलाबाई घर चल गेली, आप आव छो। हा। तर सांभळो नी। शाबास। बाई केला मग महाराज तो हांगुनीच केलो, पण महाराज मस्त पूछी। नेमका हांगरोच कत। वा। महाराज एक दोपेर चलेगी। चलेगी। आणि महाराज के दिनी महाराज। आव। आज जेवण आपणे घर तात सगळं। अच्छा, अच्छा, अच्छा। पण आपणे घर जेवण निघ्या। निघ्या। 6-7 वाजता निघ्या। हा। महाराज पूजा पाती करना को। करना को। मंदिर दियो वगैरे लगाना को। लगाना को। पण महाराज जेवण चलो। चलेगो। आप जेवण चलो, बाई पोळी हा। बाई पोळी करनाकी। महाराज तीन पोळी खादो। पोळी करनाकी महाराज, महाराज घरा आवगो, बाई पिढ्या मेल दिनी, सोळसे सोळ पूजा करनाकी। करनाकी। पिढ्या पिढ्या पूजा करतानी वोना। हा। घरेम झल्लेगी। हाव नी। घरेम झल्लेगी। झल्लेगी। महाराज आबी सवा महिना हांगुली केलो जको मनक्या। हा। एकादी पोळी खाले गच पेचा। हाव नी। मी खादो जको खादो साडेतीन पोळी। हा। देवनी ढेरी वेरी जको। वा। अरे, अरे, तो मार अरे, देवनी, हा। साडेतीन पोळी खादो। खादो। महाराज उठून बाई केलो, बेटा। बेटा। अरे, घरे जेवण मार वेगो कला, मंदिर जाऊ छु। वा। महाराज, हा, हा। आज जर मंदिर मत सो कला, मार घर जेवण किदे छ महाराज, घरे भात घाल दूचु, मार घरे सोदा कला। सोदा। मार संत आले घरा। तो दिवाळी दसरा। तो मार घरे देव छू कला, महाराज केलो, आप सोदो कला, 4 वाजता उठून जाऊ। वा। महाराज घरे सोगो। हा, वा। बाई गोदडी माई देखरी। वा। महाराज निंदेर माई। परभाती 4 वाजगे। हा। पोळी जान धानेन मारी, धान जान गवाणी तक दिरो। हा। एरपेटे गडबड हुयो, महाराज बसाने भरती उठो। उठन बार जाऊ करन दिटो, पण बाई उठगी। महाराज किम जारो छी। हा। बेटा, मार हांगोळी टेम वेगी, म नदी जारो छु। वा। अनु जाय तो पाणी मेलू छु। वा। हांगोळी करू छु। शाबास। ई केलागो। वा, वा। मन पिढ्या हांगोळी कराने बेसारी तो मार बाई, पंढरी घरे जाय। महाराज केलागो। वा। बाई जाय दिनी कोनी। वा। पाणी मेल दिनी। मेल दिनी। पिढ्या बसार दिनी। बकेट भरन ली आई। बकेट भरन करला जुजू ये पेटे माई रे रडतो या। वा, वा। रडतो आरो। वा, वा। वात किती बाजू? हा। हांगोळी करायली। तू कुळासी आली। चार पाच बाई मनक्या उभी वेगी। वा, वा। एक मग दिदी पाणी महाराजे चोटी परेनी। चोटी पाणी परते। हा, जसो पाणी परो। तसो पाणी परो। हा, पालक पनीर एक प्लेट। दुसरो मग रेडी दाल तडका लगे। हा? लोक लाग मारा। हा? तू तो स्वामी महामुनी। हा। ती दाल तडका केवढी दिली करून? पिढ्या भांगू। हा? हानू किदी काय? वा। हानू किदो तर कळतो। अरे, हा, मनक्या हानू कर। हा। अरे, पिढ्या बाई मनक्या उठी। उठी। इले याडी। हा। कसे महाराजी? शाबास। किमी बनातो हिंडरो। मळक मळक वाजारो। माणसा। लोक हंगाव। हा। येता हंगाव। हा, म्हणजे? शेताने बाहेर। हाव। पण भांडे गाणे चला। हा। करतानी हमारे पंचकुला बाई संजय जाधव हमारे काकी यांनी समती 51 रुपया बहुमान छ आणि हमारे गोपाल रतन राठोड ये समती 51 रुपया आणि हमारे बळीराम हरसिंग राठोड ये समती 51 रुपया आणि हमारे जीवंत बळीराम राठोड यांनी समती 51 रुपया आणि हमारे चत्रू लालू पवार वरुण तांडा 51 रुपया। अच्छा, अच्छा। प्रदीप मारुतीराव राठोड, रेवा राहणार हडको। जेन नांदेड कच हरगोशिर इंदू सामती सुद्धा 51 रुपया बहुमान छ। आणि हमारे तंटा मुक्ती अध्यक्ष संतोष राठोड इंदू सामती सुद्धा 51 रुपया आणि हमारे पूजा अकलवंत राठोड सामती 51 रुपया आणि हमारे सुनीता मनोज यादव ग्रामसेवक 51 रुपया आणि हमारे सुरेखा विचारवंत राठोड कोतबोडी 51 रुपया आणि हमारे लक्ष्मण वालू चव्हाण मरवाळी तांडा इंदू सामती 51 रुपया। तमार तांडो आब हमार। वाह। अब एक आनंद दर्शक सांभळो। शाबास। आप दर्शक सांभळो। ये बाई सांभळ बेटा। हा, सांभळ बाकी। हा, ये भाटे गामेर माई। राजेश चव्हाण दुकानदार सामती 51 रुपया तारीख से। हा, काई राजेश चव्हाण। वाह। दुकानदार इंदू सामती 51 रुपया। आगे वक्ती मा आये तो, हा, लोक भजनच कोनी बोले तिने। हा, हा। आबे वक्ती आता सुंदर भजन सांभळ रे छ। वाह। आगे वक्ती पिलं लोक। हा। पिले कोनी काई? आगे वा इकडे पिले बरं। कोनी रे? हा? आगे वा पिले पण पिसा मिसा बी दिने पण पिले। ए, नवीन सारी छोड़ दिया। हानु कोनी? हा। पिले कु करो। आपण घरी व्यसन मुक्त सगळ्यांनी। शाबास। हा। वा, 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 वा। वा। कळजेर गाठे गंती का? कळजेर गाठे गंती। हा। सकाळी दारू छोड मेलेच। सवा ती पियो। वेगळंच काही भोग नाही। मग केलंच केलं। ते काय म्हणणे आगो। कळजेर गाठे गंती आपणे महाराजे। हा। जत्रा एक छोड मेलो तो तमने कोटी कोटी प्रणाम करू छु। हनुस तमार तांडो रे दीजो। हा। हनुस तांडो तमार काढो मी तो पीलो जुन कुगस। हा। 31 डिसेंबर होते महाराज। हा? 31 डिसेंबर होते। उदे। 31 डिसेंबर जावं तो कोणी वाटलं होतं? वा, वा, वा। पण 31 डिसेंबर खातो। हा। Happy new year नील। सेवालाल महाराज की जय। एरो शांती कुचू। दारू छोड रे बालो। एकच विजय एक कारण तो छोटी प्रश्न ना। हा। एर माईक लोक कळजा माते करो खास हमारे वर देना। हा। भाटेगाव तांडेर माई करो खास हमारे राहणारो नाम। हा। करो खास जगेर माई तो अमर छ। हा। मरगो तरी बी नाम रेवाळो छ। हा। पण तम छोड दिने देख नी दारू पिलो छ बाई, मी काय पियेवाळा नी वेगो। हा, हा, लेवा। ए वेगो। हा। दारू पी, हा, हमारे संजय कचरू राठोड। शेरे अंगाला दारू सोडे। शेरे अंगे दारू सोडे हमारे संजय। भैया। हिंदू शांती। मन 51 मत मन तू तर मोहन दिली माहिती दे तुझे 51। किती बी येतो आता नाही झाले नाव। अरे। संजय भैया उठ। संजय भैया उठ तू काय किती उठ, उठ, उठ। उठ भैया उठ। हा, उठ। मला कळजेर गाठे घेतलं बरं कोणी केलं आलं। दारू सोड रे बाबा। हमार सुवाली आणि भजनच वेगळा। वा। वेगळं, कोई लोक नाही होणार। हा, वेगळं भजन। 108 वर्ष પછી। हा, हा। आणि हे जे 108 वर्ष माहिती तारीख 1/1/2025। हा। भाग्यवान सर हमार पहिलोच कार्यक्रम हमार वकील भैया कोजू। वा। हे भजने पुष्प हमारो विनोद विजय राठोड, दुसरे नंबरेरो वकील महाराजेरो भाव, दुसरे नंबरेरो। दारू छोडेवाळो। वा, कचू। वतच छ। कच, वतच छ। जो। वा, वा, वा। दिया। कच। ये बरं, बरोबर आहे। टाळ्या वाजो, विनोद भिया। दबा बुद्ध। काय गो? विनोद भिया, हात जोडू। हमारे विचारवंत आणि अक्कलवंत, हा। ये याडी कोई सामकी हमेन 100 रुपया बहुमान छ, मारी याडी डोकेर गरज छेनी। हा। सवार आगदाटम करेच, येनच के मेले याज साठी केला होता अट्टाहास. शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटी रतन गोरे ककानी दोई पती सामती 100 रुपया। वा। हरसिंग राठोड। पंडित हरसिंग राठोड। एक सामती। एक सामती। विनोद विजय राठोडेन। विनोद विजय राठोडेन। 101 रुपया। 101 रुपया। आजो, विनोद भिया आजो, आजो, चमकेल छेनी। हा, येत आजो। हा। हमार विनोद भिया। वा। हमार विनोद भिया करो खास। विनोद भिया हमारो दारू छोड़ोस करता हमारो बापू। काय बात? एवढे हमारे सब मार रे बा। हमारे विक्रम लाल सिंग जाधव, हमारे बापू सामती 100 रुपया भेट दिनो छ की करो खास। वा। हमारे और भेनोई नाम, भेनोई नाम? हा, सचिन, विनोद भाऊरो भेनोई, उंदू सामती सुद्धा 100 रुपया दिने हमारे विनोद भियान, उंदू सुद्धा सत्कार करतानी जय जयकार वंदना। वा। काही मागेल सर? ए, वा। काही मागेल? होय, द्या भजन। ना भजन बोलतो पिसा पडे महाराज, काही किस्मत जोगडा हो। विजू, हा, तिसार वात छेनी बाबा। हा, हा। कोटीती कमाली। लाखेती कमाई। देख, एखादी माटी जर पिलेन गाडी चलायो। चलाय। ये सोरी को एखादी। हा। भोपळ्या जर पिलेन गाडी चलायो। हा। तो मार मासी कच। हा। ए बेटो। ए तो। किमी गाडी मत चला। हा। मजको बरोबर जाईस। मजको बरोबर जाईस। हा। नानक्या नानक्या बाल बच्चा छ। ओ रोया। तेर भरोसे मेल जाईस। हा। मत ए मत। मत, मत। छोड़ दे, छोड़ दे। छोड़ दे। तार पगू पडू छू, छोड़, छोड़। छोड़, छोड़। ई वागडा कुकी। हा। मग कजराई पितोय। यो। अरे, आयो। मग कजराई खातोय। यो। गाडी यो, यो, यो। कू, कू, कू। खटार पर। हा। ई हेटल गाडी। चिपके ती। बस कुकी बचावनी बी। ये एक्सीडेंट वेगे तो लोग देखनी। लोग शेप में ले जाएंगे, नारळ पाणी ले जाओ। हा। म्हणजे भाई पाणीच कमी बी। काही त्रास मला। हा। यदि कुछ सदर जावा, हा। काही कोनी पडो। शाबास। नानकी छोरी बापेन उपदेश देरी छ। बेटी, केरी बा, दारू पी मत रे। वा। छोरी, केरी बा, दारू पी मत। वा, वा। पिले तारी आमने। तू जर दारू पिलो, तर लोक म्हणले, मला पसंत सुद्धा करिये कोनी, मग घरी जाई। आवडी छोरी बापेन केरी छ। अरे सांभळ। आता जर मर जाय मातो। जबाबदारी केला, आता जर आपल्या खडून जाय माते। पण व्यसनेती मार काका दूर वेगो बाल माई। मार काकी संपत्ती देतानी खरो खास केलो दिनतो मार काका। पत्रकार मार नाना सोबत मुंबई मधून एक एक मिनिट उपेक्षण करतो मार काका दारू पिले, सारी रात गुजरे, दारू बाकी कोनी खावा। आज मार सोनाली नानी जे मंडपेम बेटो दारू छोड दिनो होईल बापू। काका पत्रकार काही श्रीमंत मत सुरुवात कोनी केलो। आज दारू छोड दिनो करतानी जे मार सोनाली नानी आज मंडपेम बेटो। ये तो मार नानाला काही का उपेक्षण दारू पिले तर खावा बाकी कोनी खा। आवडी बेटी बापेन केरी, मार काका सुद्धा दारू छोड दिनो, पण अभिमान वाटच। अरे, चोरी केली। क्या लेकर आया था, क्या लेकर जाएगा, मुट्ठी बांध कर आया था, हाथ पसार कर जाएगा। वकील भिया सुंदर असो भजन बोलो। झाड छ क लागो, झाड दी छ। वा। अन दोई फळ एकच छ क लागो। हा, पण दिते तो, वा, जेन आपण कवाड झाड केरे छा। कवाड झाड, हा, आणि साधुरानो झाड। शाबास। देखेन झाड दी छ। दी छ, दी। पण दोई फळ तम देखो। हाव। दोई फळ सेमच दिखाव। हा, फळ निकळ मारा। साधुरानो आणि कवाड। वा। झाड दी छ, दोई फळ सेम एकच वाटच। वाटच, वाटच। पण जेन आपण केरे छा फूल वेलेन गळरी छ कोण वात मार मासा कस तमने। वा, वा। केजिन कसं तो? ए लोकन रे, समुद्र भरो पाणी होऊन निकळी वेल, वेले लागो फुल, फुल गलगी वेल। वेल। वेल कुणस? आहा। हा, वेल उच्च। हा। वेल छ नाना, मासा। हा। आणि सुंदर असं भजन वियो। अब देखो, आपण जो जो जमच वसो तुम्ही केरे छा, प्रमाण भाटेगाव तांडो खरो खास सुंदर असो सदरगो। आणि हानू तमने काही कमी छेनी। नितो ई तांडो नाना, मजना नानक्या सोय तो जना आयतो, जना काही जरे तांडेर माई खरो का? काय? खरो का? नाना, मग आयतो ना तम कोनी रो मग चलो गो। वा। पण काही नाही तांडेर माई। काही छे। खरो खास नांदेड जिल्हा कनेसी तांडो सतो, खरो खास नांदेड जिल्हा माई भळगो तो तांडो जिल्हा लेवल तांडो वेगो। आता हिंगोली जिल्हा माई, हिंगोली जिल्हा माई, कळंब तालुका माई, खरो खासच असं वाटत म्हणा। वा। की खरो खासच हिंगोली जिल्हा माई तांडो छ। तसं वाटत। आणि एक विजू, हा। गव्हर्नमेंट, सोरमेंट वाळ बीच विजू। कास्तकार तो छच छ, पण शिक्षणेवाळ बी लोक छ, आनंद वाटच, हानूज रेते जावा। पूरी डिझाईन झुपडी मारले रे दोन्ही आता। नाही साहेब, काय बाबा, नाही जाणार पांडुस। हा, कोणी डिग्या भावा। करतानी देव सेवा तमार चरणी अर्पण करतानी मारे कार्यक्रम हमारे लहू रामराव राठोड ये सामती हमनेन 51 रुपया, संजय जाधव, पत्रकार हमारा काका, ये सामती हमनेन 51 रुपया, स्व ममताबाई प्रदीप राठोड, हडको, नांदेड, ये याडी, ये याडी, ये बागेत प्रल्हाद महाराज। ये सामती 51 रुपया, आजो, आणि हमारे महाराज संजय भजन सुरुवात। सुभाष मंगू, अरे, चुरमुरा तांडा, राहू उपदेश बदल, हा, दारू उपदेश बदल, दारू उपदेश बदल हमारा संतोष मंगू ये सामती 51 रुपया आणि हमारो अर्जुन रामराव राठोड 51 रुपया, व्यसन मुक्ती बदले भजन बोलो करतानी हमारा अर्जुन भैया, ये तो सामती हमने 51 रुपया बहुमान दिनो आणि हमारे सुभाष वालू जाधव ये सामती 101 रुपया आणि हमारे भिक्कू लक्ष्मी राणे वरुण दादा, ये तो सामती हमने 51 रुपया बहुमान छ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। धन्यवाद महाराज। अप्रतिम भजन बोले, अरे अर्जुन छे, असं भजन।